अउ मोर नाम हे गरीबदास। संगवारी हो, मोर लइका मन ह बिहाने ले निकले हे, न जाने कहाँ घूमत हे, कहाँ नहीं, इकर अभी तक के पता नहीं हे। वइसे संगवारी हो, आज हमर गांव में दसेला के त्योहार रहिसे, अउ दसेला के उपलक्ष्य में हमर गांव में नाचा के कार्यक्रम ला रखे हे। संगवारी हो, हमर घर लइका मन हा नाचा देखे ल गे हे, का गली डहा गिजरा म गे हे। संगवारी, चल के देखना चाहिए गली डहा मोला। पाँव परत बबा। खुशी रहा बेटा, खुशी रहा। कोन हरस बाबू? मेरे को नी चिनती? नी चिन्हत हँव बेटा। मैं तो कुमार सिंह हों गा। वाह बेटा कुमार सिंह। का करबे बेटा? हाँ। पहला पन, दूसरा पन, तीसरा पन ह चले गे कुमार। सही बात हे बबा। चौथा पन ह समा गे हे बेटा। हाँ। एकर सेती मैं आज तोला चिन्हे ला नहीं पाएँव कुमार सिंह। बबा, त ते सियान आदमी डाहन जात कहाँ हस गा? मोला कहे बेटा। हाँ। मैं हा हमर घर लइका मन के पता में निकले हँव बेटा। ओ मन बिहाने ले निकले हे, न जाने कहाँ गिंजरत हे, कहाँ नहीं। अइसे करके मैं गली डहर निकले हँव बेटा। बबा, ते सियान आदमी कहाँ, ओ लइका मन ला ये गली ले ये मोहल्ला खोजत रबे बबा। एकर ले ते एक काम कर, ते जा घर डहन, अगर कोनो जगह मिल जाही, ते मैं जरूर बता दूहूँ कि तुमन ला बबा देखत हे कहिके। ले, कोई करा सकड़ाते, ते जल्दी भेजबे बेटा। हाँ बबा, ले बबा, मैं जात हँव। ये तो हम बिहनिया के घर ले निकले हन दोनों भाई बहिनी, अउ ना जाने मोर राधा बहिनी कहाँ पिछुआ हे, कहाँ नहीं। अगर घर में एके झन जात हों, ते बाबूजी मोला पूछही कि बेटा राधा कहाँ हे कही, त मैं का जवाब दूहूँ? अब मैं ओला कोन ला पूछों अउ कहाँ खोजों? ओकर से अच्छा एक बार यही कले आवाज लगा के देख लेथों। ये राधा, राधा, देख ना गा, अतिक जान ले ये टूरी के दउहा नहीं हे। हो सकथे ये राधा हे ना, उकर घर डहा गे होही, निशा या तो फिर चित्ररेखा घर डहा गे होही, काबर ओमन हर रोज हमर घर में आत रथे। अब मैं कहाँ खोजों, तेकर ले एक बार अउ आवाज लगा लेथों। ये राधा! काय गा, का होगे? कस वो, तोला घर दुआर के संसो फिकर रथे के नहीं रहय? का होगे तेने? का होगे तेने? चल बहिनी घर जाबो। वाह, एकन खेल लेबो, तेकर बाद जाबो गा। वाह राधा, घर में बाबूजी इंतजार करत होही बहिनी, घर के काम बूता पड़े होही, दोनों भाई बहिनी जाबो अउ काम बूता ला कर लेबो राधा। चल। चल। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटी। सुनत हो बेटी बेटा हो। हाँ बाबूजी। अरे बरोबर तुमन ह बाढ़ गे हो बेटा, लेकिन घर दुआर के तुमला एको कनी चिंता फिकर ह नहीं रहे। वाह बाबूजी, जब एक कन हम घर ले गली खोर डहा खेले बर निकल जथन, ते हमला गली खोर में खोजत आ जथस। एक तो सियान आदमी बाबूजी, घर में चुपचाप बैठ के रहिथे गा। वाह बेटा प्रेम। हाँ। तैं ह कथस, एक कनी निकलथन तहन खोजे बर आ जथस अइसे कहिके। सुनत हस बेटा प्रेम? हाँ बाबूजी। एक नजर में तुमला नहीं देखों, त मोर लइका मन कहाँ चल दिन अइसे कहिके बोला। बेटा, तुही मन तो मोर हाड़ी के सीता हरो रे मोर लइका। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा प्रेम? हाँ। हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा हे बेटा, अतिक सुहावन लगथे बेटा। सही बात हे बाबूजी। जेकर कोई बोली भाखा से तुलना करबे त नहीं मिले बेटा। नहीं मिले बाबूजी। एकरे सेती तो कहे गे हे बेटा। का कहे गे हे बाबूजी? मोर भाखा सन दया मया के। सही बात हे बाबूजी। मोर भाखा सन दया मया के। कोनो छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संगी झन नापे रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संगी झन नापे रे। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। देखत हस बेटा, घर के स्थिति कइसे दिखत हे बेटा? हाँ बाबूजी। बइला मन ह कइसे बंधा हे? हाँ। बछरू मन ह बंधा हे बेटा। हाँ बाबूजी। ये मन ला तेह तरिया में लेगते अउ सुग्घर धो के ला लेते कथों बेटा। ठीक हे बाबूजी, मैं बछरू ला तरिया ले धो के ला लेथों बाबूजी। सुनत हस बेटी राधा, देखत हस बेटी, अंगना दुआर ह कइसे पड़े हे बेटा? ये ला तैं ह बाहर बटोर के सुग्घर गोबर में लीप लेते कथों। हाँ बेटा। बाबूजी। हाँ बेटा। मैं एक ठन बात सोचे हँव बाबूजी। का बात हे बेटा? आज मैं गली खोर घूमे बर गेंव बाबूजी। हाँ बेटा। आज मोर संगी जहुरिया मन ला देखेंव। हाँ बेटा। आज मोर संगी जहुरिया मन शहर कमाए बर जाथे बाबूजी। वाह, बहुत बढ़िया करत हे बेटा। ते महूँ मोर संगी जहुरिया मन से शहर कमाए बर जाहूँ कथों बाबूजी। वाह बेटा प्रेम, तैं ह कमाए बर जाहूँ कहिके कथस बेटा। हाँ बाबूजी। नहीं बेटा प्रेम, नहीं, तैं तो कभू शहर के रंग ढंग ला जाने नहीं हस बेटा। सही बात हे बाबूजी। कभू शहर में कमाए बर गए नहीं हस बेटा। हाँ बाबूजी। अउ तैं शहर जाहूँ कथस बेटा। हाँ। नहीं बेटा प्रेम, तैं शहर कमाए ला मत जा बेटा, मत जा। हाँ बाबूजी, आज मैं शहर के नाम लेथों, आज तैं मोला मना करत हस। तैं तो जानत हस बाबूजी कि हमर घर के स्थिति ला, एक तो हम गरीबी स्थिति में जीवन करत हन बाबूजी, ना हमर घर में खाए बर एक ठन दाना भी नहीं हे बाबूजी। अगर शहर जाहूँ, वहाँ से एक दू पैसा कमा के लाहूँ, वही में हमर तीनों झन के जिनगी कोई दिन चल जाही बाबूजी। मैं तो सोचे नहीं रहेंव कि मोर लइका जवान होगे, सज्ञान होगे, अइसे कहिके। आज हमर तीनों प्राणी ला पाले के हस्ती ला राखत हे। अउ अइसन लइका के दिल ला मैं तोड़त हों, येला कमाए ला नहीं भेजत हों, ते मोर जइसा सियान ला धिक्कार हे। सुनत हस बेटा प्रेम? हाँ बाबूजी। तैं ह कमाए ला जाहूँ कहिके कथस बेटा। हाँ। तैं ह अतिक जिद करत हस बेटा प्रेम। लेकिन बेटा प्रेम, हमर घर में हमन तो तीन प्राणी हवन गा। सही बात हे बाबूजी। एक तो तैं, हाँ। अउ एक तो मैं हो गेंव बेटा। हाँ बाबूजी। अउ एक तो छोटे बहिनी राधा हे बेटा। हाँ। वहू ला तैं एक भाखा पूछ ले, ओकर बाद में कमाए बर चले जाबे बेटा। ठीक हे बाबूजी। राधा, ये राधा। काय भैया? आज मैं शहर कमाए बर जात हों बहिनी। हाँ। मत जा भैया। वाह राधा, तहूँ मोला मना करत हस। हाँ। तैं तो जानत हस राधा कि हमर घर में खाए बर एक ठन दाना नहीं हे बहिनी। अगर शहर जाहूँ राधा, वहाँ से एक दू पैसा कमा के लाहूँ, वही में हमर तीनों झन के जिनगी कोई दिन चल जाही राधा। भैया, हाँ। तैं ह शहर कमाए बर जाहूँ कथस ना। हाँ। चल देबे भैया। हाँ राधा। लेकिन सामने में ई रक्षाबंधन के त्योहार आथे गा। वाह राधा, वाह मोर बहिनी, तैं रक्षाबंधन के याद दिलाथस राधा। ये रक्षाबंधन तो भाई बहिनी के त्योहार हरे राधा। भैया। अरे रक्षाबंधन के त्योहार ला ये तोर भैया कइसे भुला सकथे राधा? हाँ भैया, आज बिहना, हाँ, तोरे कलाई में राखी ले बांध दूँ भैया, हाँ। तहाँ तैं चल देबे गा। वो तो बहुत अच्छा के बात हे बहिनी। सुनत हस भैया? का होगे राधा? मोर सहेली मन कथे। का कथे? मोर भैया गे रिहिस त मोर बर ये चिन्हा लानिस हे, वो चिन्हा, हाँ, कथे। तहूँ चिन्हा लानबे भैया। जरूर तोर बर चिन्हा लाहूँ राधा। अउ उहाँ जाबे तहान मोर याद ला रखबे भैया, भुला मत जाबे। जरूर तोर याद ला रखहूँ राधा। ए राखी के बंधना भैया। वाह मोर बहिनी। नहीं छूटे राधा। जनमी जनम के नाता छूटे नहीं गा भैया, जनमी जनम के नाता छूटे नहीं गा मोरे भैया। हे राखी के बंधना, हे राखी के बंधना छूटे नहीं गा भैया, जनमी जनम के नाता छूटे नहीं गा भैया, जनमी जनम के नाता छूटे नहीं गा मोरे भैया। बाबूजी, हाँ बेटा। मैं राधा बहिनी ला मोर साथ में लाहूँ बाबूजी। ले का होइस बेटा, बहुत बढ़िया करे बेटा प्रेम। सुनत हस बेटी राधा, तोर भैया ह कमाए बर जात हे बेटी। तैं ओकर कपड़ा लत्ता ला जोर के तैयारी ला कर दे बेटा। सुनत हस बेटा प्रेम? हाँ बाबूजी। तैं तो कमाए बर जात हस गा। हाँ। लेकिन बेटा, आज हमर घर के सुलह सुनता अतेक चलत हे बेटा। हाँ बाबूजी। ते ह बेटा, जाए के बाद में बेटा, ये हमर मया के परिवार ला झन भुलाबे बेटा। आज ये मया के परिवार ला बनाए के खातिर हम कहाँ कहाँ दर दर ठोकर खाहन बाबूजी, अउ ठोकर खाए के बाद में ये हमर मया के परिवार बने हे बाबूजी। अउ ते कथस कि मया के परिवार ला भुला देबे कहिके। नहीं बाबूजी, नहीं। जब तक ये हमर शरीर में सांस रही बाबूजी, तब तक ये हमर मया के परिवार ला नहीं भुलाओं। वाह बेटा, बेटा प्रेम। हाँ बाबूजी। तैं तो कमाए ला जात हस बेटा। हाँ। ये तो कभू कमाए बर नहीं गे रहे बेटा। सही बात हे बाबूजी। तैं ये अपन रास्ता में जाबे, अउ अपन रास्ता में आबे बेटा प्रेम। ठीक हे बाबूजी। झगड़ा लड़ाई मत करबे बेटा। नहीं करों बाबूजी। कोनो तोला दू झापड़ मारही, ओला तैं सहन कर लेबे बेटा प्रेम। ठीक हे बाबूजी। लेकिन काकरो ऊपर हाथ ला मत उठाबे बेटा। नहीं उठाओं बाबूजी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आजकल के जमाना उल्टा हे बेटा। अच्छा अच्छा खात कमात देखथे, तहन दुनिया के नजर ह लग जाथे प्रेम। सही बात हे। एकरे सेती मैं कथों बेटा। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। तैं कमाए ला जात हस गा। हाँ। तोला काकरो नजर मत लगे, अइसे कहिके कथों बेटा प्रेम। हाँ बाबूजी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। लगे झन काकरो नजर रे, मयारू बेटा मोर। वाह बाबूजी। रे ललना बेटा मोर, तोला लागे झन काकरो नजर, लागे झन काकरो नजर, राजा बेटा मोर, तोला लागे झन काकरो नजर, तोला लागे झन काकरो नजर। ए दुलरवा बेटा मोर, तोला लागे झन काकरो नजर। सुनत हस बेटी राधा, तोर भैया ह त कमाए बर चले गे बेटी। अब ओकर सुरता ला करत हमन बइठे रहिबो बेटा। अइसन में हमर घर के काम ह नहीं होय बेटी। एकर से अच्छा चल घर में जाबो अउ घर के काम धंधा ला कर लेबो बेटी। अरे ये कोतवाल। रे, कस रे, मैं रस्ता बाट में जात रथों, आत रथों, त ते पथरा ढेला फटिकबे रे। अरे देख के रेंगे कर ना जी। अरे कहाँ जात हों तेरे को अता पता है बाबू? कहाँ जात हस? अरे मेरे को जाना कहाँ है? पंचायत। वहाँ जाऊंगा और बहुत बड़े काम लेके आऊंगा। क्या समझते हो? तेरे कहाँ के पूरा भुलवा के मड़ा दिस जी। चल संगवारी, चलना चाहिए कहाँ मोला? पंचायत तरफ। और मेरा नाम है, और मेरा नाम है श्रीमती, श्रीमती ऑगस्टांडे, नहीं, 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 ऑगस्टांडे कोटवार। अच्छे अच्छे को नोर नोर के, कोर कोर के, टुन टुन के हवा पानी बंद कर देता हूँ। इस टाइप से कोतवाल हूँ मैं। चल संगवारी, चलना चाहिए कहाँ? मोला पंचायत तरफ। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। नजरें बदलते हैं, नजारे बदलते हैं, लेकिन तुम भी तो बदल तो न जाओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। Hi, hello, how are you all of you? आप सब मुझे जानते हो मैं कौन हूँ? जानोगी, मैं तो बता देती हूँ मैं कौन। मोती बहन, सुमन हूँ, सुमन। ओहो, का कथे दाई ददा हो, ए टूरी हा, मैं सुमन हूँ, सुमन। आजकल के टूरी मन ला कपड़ा पहिने च ला नइ आय। हव ना, ए डहन बा कम पड़त का, धर मोर पैंट ला। चलो दोस्तों, मुझे कॉलेज के लिए निकलना चाहिए। ला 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 हो, हो। ला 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 हो, हो। हे, हे, हे। ओहो, हे राम, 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 राम। माँ कसम, जबरदस्त एक्सीडेंट रे। कुंवार के महीना में पानी सीटी। आजकल के नौजवान रोगही रोगहा मन ला रेंगे च ला नइ आय। हव ना, अरे भाई, सरकार ह इतना लंबा चौड़ा के रास्ता बना दे हे, त ये टूरा ल अइसे कट मार के रेंग देना चाहिए। त आजकल के नौजवान मन कइसे रेंगथे दाई ददा हो? हाय, बांच गे, नहीं ते टूरी के मुड़ी खुंदा जाय रहतिस। यो, अब यह टूरा साफ साफ करत ददा। ओहो, अब ये टूरी के ते सर्रा कटोरी गियो रे। अरे चढ़ गया ऊपर रे, अरे चढ़ गया ऊपर रे, अटरिया से लटक। आय, तो इकर मन के चक्कर में रहूं दाई ददा हो, त मैं पंचायत तक नहीं जा सकूं। हाँ, फिर अपन ला का करना है? अपन ला कुछ नहीं करना है। कौन बदतमीज है जो इतना धक्का देकर जा रहा है? वो मिल जाए ना तो इसकी नानी याद दिला दूंगी। हाँ। का बताओं संगवारी हो, एक तो आज पहली बार मैं गांव ला छोड़ के शहर कमाए बर जात हों, अउ काकर आँखी नहीं दिखत हे, मोर ऊपर आके झपात हे, लेकिन मोला कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है शहर कमाए बर। वाह रे, वाह रे टूरा, कहाँ जात हे? वाह, शहर जात हे, शहर। ना एकर पैंट में ठिकाना, ना एकर शकल में ठिकाना। अउ वह दे टूरी के एहे ल धरे हे, एहे ला काला, वह टूरी के वह गुलेल झोरा ल। अरे टूरी के गुलेल झोरा ल दे दे रे, बपरी कोई करा चिरऊ चुरगुन मारही, कम से कम ओकर सब में पुदगा ला तो खानहूँ रे। फिर का करबे संगवारी, ये मन कुछ भी करे, अपन ला कुछ नहीं करना है। कहाँ है बदतमीज दिखाई दे रहा है? वो मिल जाए ना, तब बता दूँ। ये बंद कर बदतमीज। दिमाग में नहीं जाता, तन देता है। त मोर आँखी नहीं दिखे त नहीं दिखे, तोर आँखी नहीं दिखे का? ऊपर से जुबान लड़ाता है, जूती निकाल के मारूंगी ना, तेरा थोबड़ा ही बिगड़ जाएगा। कृपया ध्यान दीजिए, वाहन को धीरे चलाइए रे, नहीं ते पुलिया भसक जाएगा फिर। का बताओं संगवारी हो, एक तो मोर बाबूजी मोला समझा के भेजे कि बेटा काकरो संग झगड़ा लड़ाई मत करबे, अइसे कहिके। अगर ये बात आज मोर बाबूजी मोला नहीं बोले रहतिस ना, आज ये टूरी ला अइसे मारतेंव, कहाँ जाके गिरतिस पता नहीं चलतिस। लेकिन मोला एकर से कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है शहर कमाए बर। अरे टूरा, माँ कसम, मैं एकर जगह रहतेंव नहीं दाई ददा हो, ए टूरी ला तीन तमाचा मारतेंव, 4.5 दिन ले सुततिस ते उठबे नहीं करतिस। अपन ला का करना है? अपन ला कुछ नहीं करना है। अरे, मेरा पर्स का मैं नहीं धर रहा हूँ दादा। उदु, दु, दु। त मोर थैला ला दे ना हो। का हो संगवारी हो, आज ये लड़की मोला दू थपड़ा मार के भगा दिस ते, लेकिन एक दिन मौका मिलही, जे दिन मौका मिलही ना, ओ दिन ये दू थपड़ा के बदला ये लड़की से मैं शहर कमाए बर। अरे टूरा, माँ कसम, नानचुक टूरी ल डर्रा गे। ए टूरी हा वो टूरा ल चमकइस नी, टूरा के पोटा सब ले कर दी। अपन ला का करना है संगवारी? एमन कुछ भी करे, अपन ला सीधा पंचायत डहर चलना है। चलो दोस्तों, मुझे कॉलेज के लिए लेट हो रहा है, मुझे निकलना चाहिए। बाय। ते दोकही दोकहा मन ला रेंगे नइ आय दादा, वह टूरी डिपरा म फेंका गे रहय, अउ टूरा वह खोचका म निंगे रहय। अरे, अब मैं वह तुंहरेच मन से गोठियाय ल बुलाय हंव सियान हो, अब मोला पटेल बाबा कहे रहिसे, कस रे कोतवाल, तोला पारे ल कहे रहेंव, तेला पारेस रे कस। मैं ये गली गेंव, त ये गली के मन कथे, कस रे कोतवाल, किस टाइप से पारथस, एकोच कनिक नी सुनाय कथे। दिमाग खराब हो गे। ये गली ल छोड़ के एक कोलकी म खुसरेंव, त ये कोलकी म गेंव, त इहाँ ए डहन के डोकरी मन का कथे, हमरो घर कन पार देते कोतवाल। तब मैं एक घर के मुहाटी में पारत जाहूँ, तब मोर का हालत होही? हैं? तब मोर दिमाग खराब हो गे। आज माई पीला इही कर सकलाहूँ, आज बइठ के इही करा पारहूँ। काली पुन्नी तिहार मानना हे। पानी कांजी खेत खार सब बंद रहना हे। अउ आजकल के लोग लइका मन पढ़ई ला कम करत हे, ओ मन ह फ्री फायर खेलत रथे, ओला कोई पकड़ही, ओला 10,000 जुर्माना हे। अब कोई पी खा के हुल्लड़बाजी करही, ओ नाचा के पइसा ला भरही। हाय ददा, हा का कोतवाली बुता ए, अउ हाँसथो वो, मोर दुख ला मैं जानहूँ ददा, यहाँ करके पोटा यहाँ दे म चल देथे। फेर का करबे संगवारी, सरकारी कामे करना पड़थे। चल, चलना चाहिए कहाँ मोला, घर तरफ। जतर जतर कतर बजा रहे हो। क्यों बे भांचा? ये तेरा क्या है बे? किसका पेट? मेरा पेट। और तू रे? क्यों बे? तू रे कांदा खुला। क्यों बे? हाँ, मेरे को बे बोलेगा बे? क्यों रे पलटू? कल कितना दारू पिया था बे? कितना दारू पिया था बे? अभी ढंग से बजाना, एक भी गड़बड़ किया बेटा ना, तुम सबको टंगिया मारूंगा इस बार। अभी मैं गाना गा रहा हूँ, सावन का महीना। ला रे, ला रे, इसको बाथरूम में डाल, बाथरूम में। साले, दोबारा बाथरूम के टंकी में डाल दूंगा, वो ऐसे करता रहेगा। पागल। सावन का महीना पवन करे शोर, अउ तरिया गेंव नहाए ला, मोर चड्डी लेगे चोर। अरे ए यार मुंशी। हाँ। अरे बढ़िया वाले गाना गा ना यार। दूसरा? दूसरा वाला गा बढ़िया। तोर मोर मया के रेलगाड़ी गोरी सन सन। कौन है रे कोतवाल को धक्का मारने वाला? कौन होता है तू? सामने में आओ, इतना मरे मारूंगा, इतना मरे मारूंगा, तेरा नींद पड़ जाएगा। एक भुक्क मारहूं त अभी पुट ले मारबे अभी। कोन हस ते हरे? ओ, कोतवाल। हाँ, अरे मुंशी। अरे जय राम, जय जय जोहार। ए का रेलवे स्टेशन के फाटक इही डहन ले भुलकबे? त ये रेलवे स्टेशन के फाटक ला अइसे मुंद के रखे का? एक आध दिन रेलगाड़ी कोई बस्ती डहन खुसर गे नी, सबले पहिली तिही पुजा के मरबे, बता। दादा। ए कोतवाल। हाँ। मैं तुहीच ला खोजत आत रहेंव यार। मोला खोजत रहे? हाँ। काबर जी? चल ना ऑफिस जाबो। वो, आज मोला नवा खाना हे जी। एसो भर नवा खाबे बे। चले लगही जी। उहाँ ते एक से एक व्यवस्था रे। अरे। ए बालोद जिला में नी मिलत होही। मतलब हमरो गांव नी मिले? नी मिले। त वो कहाँ मिलही? मोर कर मिलही। अरे, अइसे का चीज हे जी? कुकुर बिरयानी खाबे? कुकुर बिरयानी? हाँ। ये दारी तो ओकर एहे डहन ला खाहूँ। कते डहन ला? ओकर मुड़ी डहन ला। हाँ। अउ रात कुन कइसे करथे? कइसे करथे? ओसने करहूँ। तुमन पूरा कुकुर खानदान के हो का बे? अउ ते मुड़ी डहन ला खाबे। हाँ। अउ रात भर भूंकबे। हाँ, हाँ, हाँ। अउ में वो पीला कुकुर रथे नी, नान नान। हाँ, रथे, रथे। ओकर पुसी अइसे फरा रोटी असन दिखत रथे। दिखत रथे। तेला खाहूँ। हाँ। अउ रात भर सुतहूँ रे। वाह, एक नंबर। चल जाबो। चल, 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 त चल। कुछ गाना वाना हो जाए यार। गाना? हाँ। पुराना जमाना का कौन था मैं? कौन था? गीतकार। गीतकार। हाँ। चल सुना रे। मैं गात हूँ, तोला ठुमक ठुमक के नाचे ला। चल रे कोतवाल। हाँ, अरे जय हो गौटनी, जय हो तो। अउ चार झन लइका, दू झन मोर, जय गंगा। Hello, hello, hello. सबके बंद होगे, तोर बाँचेच हे। कोन रे बंद करिस ते? ये बाजा वाले मन। ए बाजा वाले मन हा? हौ। इकर रंग परे न ढंग परे, उकर ऐसी के। साले तेरे को ना अँखियों से गोली मारूंगा, बता। नहीं दादा। ये तेरे को। हाँ। हमारा। ओहो। का ये? रे, ओ ह झक मारी ना रे पागल। ओ ह मरकरी हे दादा। ओ, हव कर कोतवाल। सरकार, कोतवाल। हाँ। ऑफिस खुल गे। हाँ। सरकार नी आहे। नी आहे। एक काम करथन का? का काम? बसंती बुलाथन का? बसंती? अरे नाचने गाने वाली लड़की रे। ओ, बुलाओ, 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 बुलाओ। मोबाइल धरे हस? आय? मोबाइल? मोर में चार्जिंग नहीं है। तोर में त मोबाइल में। मोबाइल में। मोबाइल में। भांचा ल मांगत रे। हाँ, मांग, मांग। फट ले ला, सट ले ला गा। वाह। हाँ। अउ कोन टूरी के फोटू रखे? वाह, उ टूरी ल चपक। ऐसे, ऐसे। 61। 62। कहाँ से 62? अरे जियो सिम होगा ना। ओ, जियो वाले तोर मौसा हे। ले, ले, चपक, ले, चपक। 61, हाँ। 63, हाँ। दो ठो शून, हाँ। दो ठो जीरो, हाँ। और दो ठो गोल गोल। मैं मुंशी ला मोबाइल नहीं है कह के ठग दे रहे हूँ। अब मोर मोबाइल ला कैसे टुनुन टुनुन करत या, अब मोर मोबाइल ला यहाँ दे मन धरे हे। हेलो, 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 आप जिस जगह फोन किए हैं, वो खेत खार डहा चिची गया है।